वोट फॉर सुशीला लालवानी ऐं जेठानी ऐं उनखां अलावा तव्हां सभु सिंधियत राष्ट्रवादी जेके हिते अची करे असांजी हिमत अफ़ज़ाई कई आहे, तव्हां सभिनी जो हिते स्वागत आहे, अभिनंदन आहे। अॼु मां ॾिसां थो पियो त हिन उत्सव में काफ़ी अहिड़ियूं शख़्सियतूं नज़र अचनि पियूं जिनजा गीत बैत कहाणियूं नाटक या लेख स्कूली ज़िंदगी कॉलेज या रसालनि ऐं अख़बारुनि में पढ़िया आहिनि। उहे सभु असांजी हिन समारोह में शामिल थिया आहिनि, उन्हनि जो बिल्कुलु तहे दिलि सां अभिनंदन आहे। इंसान जनम वठे थो, बचपन ऐं जवानी जूं मंज़िलूं तय कंदे बुढ़ापे जे मुक़ाम ते पहुचे थो। इहो मूंखे हिकु ॾींहं में थो लॻे। सुबुह थिए थो, मंझंदि थिए थी, शाम अचे थी। शाम जो जॾहिं माण्हू घर मोटे थो तॾहिं हिसाब थो करे अॼु मूं छा कमायो, अॼु मूं नफ़ो कयो, नुक़सानु कयो। साॻे ई नमूने इंसान जॾहिं पंहिंजी ज़िंदगीअ जी शाम में पहुचे थो तॾहिं कंहिं फुर्सत मिले थी त मूं छा कमायो आहे, मूं छा पातो आहे, छा मूं ज़िंदगीअ में कुझु हासिल कयो आहे। हिते मूंखे हिकिड़ी नंढी कहाणी यादि थी अचे त हिकु औरत जेका झूठ ॿुधी थी चुकी हुई, हलण वक़्तु हुन जूं नज़रूं हमेशह ज़मीन में हूंदी हुयूं, ख़ूबी थी हलंदी हुई। हिकु ॾींहुं किन शरारती ॿारनि हुननि खे चयो त अमर तुंहिंजो छा गुण आहे जो तूं हिते ज़मीन में रोज़ रोज़ अखियूं भरे करे ते ॿोली थी करे पई। चई मुंहिंजा ॿारो चओ सच था, मूं पंहिंजे ज़िंदगीअ जा ॾींहं रातियूं महीना साल इहे अनमोल हीरा जवाहरात इहे अनमोल लाल इहे मूं हिते मिलिया आहिनि जेके मां ॻोल्हे रही आहियां। जॾहिं इंसान पंहिंजी ज़िंदगीअ जी शाम में पहुचे थो तॾहिं हुनखे अहसासु थिए थो त मूं ग़फ़लत में हुन में पंहिंजे अनमोल ज़िंदगीअ जूं व्यर्थ विञाए छॾियूं। पर अॼु असांखे बेहद ख़ुशी आहे त दादा भूषण मंगनानी जी हिमत गोरखस टिपू ऐं कूंज जे सहारे सर्व फाउंडेशन जे तरफ़ां असां हिकु अहिड़े जोड़े, हिकु अहिड़े पति पत्नी, हिकु अहिड़े ॿिनि दोस्तनि हम ख़याली दोस्तनि जो सम्मान करे रहिया आहियूं जिन पंहिंजे ज़िंदगीअ जी अनमोल घड़ियूं सिंधी साहित्य खे ॾिनियूं। उहे ॾींहं रातियूं ऐं महीना साल उन्हनि ख़र्चा, उन्हनि जो स्वागत आहे। साईं जी वेनती आहे त खेनि सुठी सिहत ऐं आवाज़ बख़्शे। इन लफ़्ज़नि सां सभिनी जो वरी स्वागत आहे। उम्र माणे ऐं ज़िंदगीअ जा रहल था सुठी जीवन गुज़ारे पंहिंजो जीवन सफल कनि। ईश्वर खेनि न सिर्फ़ु जोड़े खे पर संदनि पूरा परिवार खे हमेशह शाद ऐं आबाद रखे। इहा ई मुंहिंजी खेनि दुआ आहे। ये सिंधी बोली सदा लीजिए, ये सिंधी जाति सदा लीजिए।